सारे मेरे बहना नै, छोटी बड़िया नै राम राम। भाई, आज अपने बहना ताईं भी इस तरह की स्टोरी सुनावांगे, कहानी कथा सुनावांगे भी जैसा कर्म करोगे भाई वैसा ही फल मिलेगा। भाई, जिस तरह भाई एक राजा था, तो राजा था तो उसनै ना अपना काम पर जमा बहुत घमंड रहा करदा। भाई इतना पद मिल गया, प्रतिष्ठा मिल गई, तो भाई उते थोड़ा हा अहंकार सा रहा करदा। अर अपना मौज मस्ती में बाहर भीतर जांदा, तो भाई सैनिकां ती ले जांदा, अपने उन ती ले जांदा, भाई न्यू दिखाण खातर भाई मैं इसका देश का राजा हूँ। अहम सा था उसमें थोड़ा सा। तो एक दिन है ना, वो अपना घूमदा घूमदा अपना जिस तरह बाहर चले जा कर, अर वो है ना सैनिकां तै अलग पाट गया। अलग पाट गया तो रात हो गई, अंधेरा हो गया, तो वो है ना एक साधु के उसमें चला गया, भाई झोपड़ी सी में चला गया। तो अपना उसनै तो भूख भी लाग रही, प्यास भी लाग रही, रो रहा। तो उस साधु लोवै जाकै बेनती करा, "गुरु जी प्रणाम, भी प्रणाम।" तो वो है ना अपना राजा उस साधु के पास बैठ गया। तो बैठ के अपना भाई अपना बातचीत होई, बोल्या, "मन्नै प्यास लाग रही है, भूख लाग रही है भाई, मन्नै जिस तरह मेरे सैनिक थे, मेरा जो था, मेरा गेला जो मेरा मंत्री था, वो भी है ना भाई, वो भी रुल गए सारे, अर मैं उन तै अलग पाट गया। अरे मन्नै राह ही भटक रहा हूँ भी, मन्नै राह का नहीं पता भी, मन्नै किधर जाना, किधर नहीं जाना।" तो वो राजा है ना उस कुटिया में बैठ गया। तो बैठ गया तो इब जिस तरह साधु के पास तो भाई बना में कुछ खाण पीण का नहीं होंदा, तो जिस तरह वो कंद अर फूल अर फल ले रहा था, तो उसनै है ना अपना जो साधु है ना उसते है ना उस ताईं वो फल दे दिया खाण नै, और फल दिया ना तो उस राजा नै वो जमा मीठा लग गया। तो राजा कहण लग गया, "भाई संत जी, भाई ऋषि जी, आप भाई यो फल कहाँ से ल्याए हो? भाई जुण से राज्य में मैं रह रहा हूँ, जित रह रहा हूँ ना, तो उड़ै तो भी इसा मीठा फल कोनी मिलदा। भाई उते न्यू तो बताए नी मैं राजा हूँ। भाई जुण सा राज्य में मैं रह रहा हूँ, तो भाई उड़ै तो इसे भाई फल मीठे कोनी मिलदे।" तो उसनै ना तो न्यू पूछ्या, "भाई तू कुण सा देश तै आ रहा, कुण सा उस तै आ रहा है?" तो उस ऋषि नै कह्या, "भी मेरे राज्य का राजा है ना जुण सा, न्यू कह ओ गरीबां की न्यू कह बहुत सेवा कर रहा है, बहुत, और न्यू कह अच्छी तरह भाई जिस तरह पालन पोषण कर रहा है, और भाई ठीक है।" तो उसनै सोच्या, भाई देख, थोड़ा हा सहम सा गया हो, भाई चलो देखूं, मन्नै तो अहम सा था और ऊं दुखी तो कोन करे थे भाई, बस अहम इसे चीज का था भाई मैं राज्य हूँ। फिर वो जनता खातर है ना हांड्या करदा भी, ताकि मेरे राज्य में कोई दुखी ना हो, तो इस चीज का तो पूरा ध्यान रख्या करदा, बस अहम इस चीज का था भी मैं राजा हूँ। तो फिर उसनै सोच्या, भाई मैं इस ऋषि नै तो आजमाइश के देखूंगा, करूंगा। हाँ, तो उसने न्यू नहीं बताया मैं राज्य हूँ। तो फिर वो है ना अगले दिन है ना उड़ै तै आ जावै है। आकै तो उसनै वो साधु वाली बात याद थी, भाई इतना फल मीठा रो रहा। तो ऐन के ना तो वो अपने उस प्रजा नै जमा दुखी राखण लग गया। तो बहु किसी ती पकड़ लेंदे, बहु किसी की मार पिटाई, किसी पे बेमतलब का कर्ज, भाई जिस तरह बहुत ज्यादा दुखी राखण लग गया। तो भाई उसनै तो आजमासणा था संत, भाई देखांगे फिर बोहड़ कै भी के पावैगा, के ना पावैगा। तो थोड़े ही दिन पाछै अपने जितना टाइम उस पर बीत्या है, भी 2 साल में गया, 1 साल में गया, तो फिर वो गया ना, तो फिर उस ताईं भी नहीं बताया, भी उस संत ताईं भी नहीं बताया, भाई मैं राजा हूँ, भेष बदल कै फिर चला गया। तो फिर कहण लग गया, भी संत जी, न्यू कह मैं तो भूखा मरूँ हूँ, भाई फल दे दे। तो उसनै अपना साधु पै वो फल लिया, फल लिया तो अपना भी कहण लग गया, खाया उसनै, उस ताईं तो कहन बताओ था ऋषि ताईं तो, भी खाया तो उते कड़वा लग गया। कड़वा लग गया तो राजा ते सोच्या, भी ये तो सच्ची, भी ऋषि तो भगवान ए होवैं किसे किस्म के। भी जब भी फल ले रहा था वो तो मीठा था, और आज इतना सताप करके देख लिया तो भाई आज देख ले यो कड़वा फल हो रहा है। तो भी आपां तो देख जिसा करांगे वो ही अपना खातर तैयार है। भी भगवान के जगह पर जैसा कर्म करांगे आपां नै उसा ही फल मिलेगा। भी ना तो राजा नै बेरा था भी संत भी भगवान है, गुरु है, और जो भी संत होए वो सारे भगवान का रूप है। बस अपने आँख्यां तै देखण की सोच है थोड़ी ही अलग हो जा है। तो फिर उसका राजा का समझ में आई, भी जिसा करांगे ना आपां नै उसा ए फल मिलेगा, वो तो अपणा खातर तैयार है। चाहे पहले समझ लें, चाहे पाछे समझ लें, या तो बात आपां नै समझणी ए पड़ेगी। जिस तरह भाई छह घड़े अमृत के भरे, दो कहण आले के, दो सुणन आले के और दो कृष्ण भगवान के। सारी बहनां नै राम राम।